Welcome to बोलो इंग्लिश। Guess the English word। क्या आप अंग्रेजी में ये लफ्ज guess कर सकते हो? चलो शुरू करते हैं। Apple, सेब। जी आपने right किया। Well done। It's a cat। बिल्ली। Cat। आप repeat करें। Cat। Happy। खुश। वो खुश है। Happy। Rain। बारिश। जी आपको ये करेक्ट होया तो well done। Aeroplane, हवाई जहाज। Aeroplane। Doctor, ये डॉक्टर है। Doctor। Bread, bread। रोटी। Bread। Sun, धूप या सूरज। Sun। Key, चाबी। Key। Moon, चांद। Moon। Monkey, बांदर। Monkey। House, घर। House। Books, किताबें। Books। Phone, phone। Phone। बत्ती। Lamp। Sunglasses, धूप की एंकें। Sunglasses।
cup, mug, microwave, माइक्रोवेव जिसमें आप खाना गर्म करते हो, माइक्रोवेव। क्लॉक, घड़ी, क्लॉक। लैपटॉप, कंप्यूटर, लैपटॉप। ट्री, दरख्त, ट्री। फ्रेंड, दोस्त, फ्रेंड। सिटी, शहर, सिटी। फ्लैग, झंडा, फ्लैग। उम्मीद है आपको ये वीडियो पसंद आई तो नेक्स्ट वीडियो भी देखें, अभी आएगी यहाँ पे। और आप और भी इंग्लिश लर्न कर सकते हैं और देख सकते हैं। अल्लाह हाफिज़।